ग्राम सभा नवगरही से प्रधान पद के प्रत्याशी नेक कर्मठ ईमानदार एवं शिक्षित भैया अजय बौद्ध पुत्र श्यामलाल जी को भारी से भारी मतों से विजयी बनाएं। इनका चुनाव निशान है इमली। जी हाँ, इमली पर अपना बहुमूल्य वोट देकर भारी से भारी मतों से जिताएं। हमारा प्रधान कैसा हो, अजय भैया जैसा हो। अजय भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुनिए चाचा चाची माना कहनावा, हाथ जोड़ी मांगे वोट दे द मतदानवा। सुनाए चाचा चाची माना कहनावा, हाथ जोड़ी मांगे वोट दे द मतदानवा। पूरा होई सबके मांगनवा हो, सपनवा हो। असो प्रधानी आज भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा हो। असो प्रधानी नेता भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा हो। Music by Aman Rock. मांगीला वोट हो, देना सपोर्ट हो। खूबे करी है ये कमवाए गौए के नामवा होई हो, न कौन हो ये गमवा होई हो। मांगीला वोट हो, देना सपोर्ट हो। खूबे करी है ये कमवा की गौए के नामवा होई हो, न कौन हो ये गमवा होई हो। इमली होवे निशानवा हो, निशानवा हो। अस प्रधानी आज भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा हो। अस प्रधानी नेता भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा हो। करिए वो काम हो, बड़े महान हो। लिखे संदीप काहे गनावा, भैया के मतदानवा दे दाना। वोट के खजानावा दे दाना। करिए वो काम हो, बड़े महान हो। गाके दुर्गेश काहे गनावा, भैया के मतदानवा दे दाना। वोट के खजानावा दे दाना। रुपल बजावन होई कमवा हो, कमवा हो। अस प्रधानी आज भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा हो। अस प्रधानी नेता भैया के जिता दी, उनके बना दी प्रधानवा।